ఓం శ్రీ శ్రీనివాస కరుణాకర దివ్యమూర్తే శేషాచల నిలయ గరుడాద్రిగణ దివ్యరూప సప్తగిరివాస సంకటహరణ గోవింద శ్రీ వెంకటేశ వరదాయక విశ్వరూప బిల్వాటవే మజ్జల సత్సరోజే सहस्रपत्रे सुखसन्निविष्टाम् अष्टापदाम्बोरुहपाणि पद्मां सुवर्णवर्णां प्रणमां लक्ष्मीं मेदिनी देवी वसुन्धरा स्याद्वसुधा देवी वासवे ब्रह्मवर्चसः पितॄणागुं श्रोत्रं चक्षुर्मनः देवी हिरण्यगर्भिणी प्रसूवरे देवी सदने सच्चायने सीता समुद्रवती सावित्री देवी हनो देवी मह्यङ्गी महेधरणे महोव्यधिष्ठ शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषिणे इन्द्रपत्नीं व्यापिनीं सुरसरदिह वायुमति जलशयने श्रियन्धाराज सत्यं धोपरिमेधिनि सोपरिदत्तं परिगाय विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमामि अच्युतवल्लभाम् ॐ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धराः प्रचोदयात्।